जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे गेनारिश टेम्बानी। मां फस्ट डे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमकुलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु भेट ॿुधाईंदसि। उन पोयम जो नालो आहे राजा कंहिंते अंब छिलियो। राजा कंहिंते अंब छिलियो, कपसा संदसि हथु वॾियो। राजा कंहिंते अंब छिलियो, कपसा संदसि हथु वॾियो। चयो वज़ीर तूं ॿोलो न आहे, इन में बि काई भलाई आहे। राजा वेठो डंबलो, कैद वज़ीर खे कैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तयारु करण अकेलो वियो शिकार। हिकु ॾींहुं राजा थियो तयारु करण अकेलो वियो शिकार। टपण लॻियो ॾींहुं जॾहिं वण जी छांव में सुम्हियो ॾॾहिं। ओजीरनि जो उत्सरकार और में पियो सो बीमार। रस मिलियसि त हथु करतो, चाकूअ से जो माण्हू सो, चाकूअ से जो माण्हू सो। दवा उन्हनि जी ऊंधी थाली, बीमारियुनि तंहिंजी लाली। केते ॻोल्हा हरी हरी, राजा थी विया जिन खणी। राजा थी विया जिन खणी, राजा थी विया जिन खणी। वॾे ते ॾाऊं वॾे लाइ, वरी छॾे विरसांगलीअ जाइ। वॾे ते ॾाऊं वॾे लाइ, वरी छॾे विरसांगलीअ जाइ। हथ न वॾेलो जिननि जे, कीअं न छॾनि साजिननि खे, कीअं न छॾनि साजिननि खे। कती बजी रत कैद मया, चयाई सदके धन्य जिया, चयाई सदके धन्य जिया। थैंक यू।